सौरभ दिए कुरान कदी याद करे से कुरान कदी याद करे से की याद करे से तवज्जो सौरभ दिए कुरान कदी याद करे से शब्बीर दा एहसान कदी याद करे से सौरभ दिए कुरान कदी याद करे से शब्बीर दा सदका है पढ़ना है नमाज़ा शब्बीर दा सदका है पढ़ना है नमाज़ा शब्बीर दा सदका है पढ़ना है नमाज़ा कल सुने मुसलमान कदी याद करे से उस शक्ले मुहम्मद किंज तैनू सी पढ़िया उस शक्ले मुहम्मद किंज तैनू सी पढ़िया अजमत आज़ान कदी याद करे से जंजीर दे चैन तत्काल भुलावे छन छन नू दस कौन बुलावे ए शाम दी जिंदान कदी याद करे से शब्बीर दा एहसान कदी करे से जंजीर दी छन छन नू दस कौन बुलावे जंजीर दी चैन दस कौन बुलावे ए शाम दी जिंदान कदी याद करे से शब्बीर दा एहसान कदी करे से सौरभ दिए कुरान कदी याद करे से इस जात ने कीता है तेरे ते बसेरा किस जात ने कीता है तेरे ते बसेरा करबल दे मैदान कदी याद करे से शब्बीर दा एहसान कदी करे से लुटे ने कीवे ज़ैनब क्या बात शब्बीर हाकिम लुटे ने कीवे मुस्कान कदी याद करे से शब्बीर दा एहसान कदी करे से नारे तकबीर नारे तकबीर नारे रिसालत नारे हैदरी सना खाना ने मुस्तफा बेहल सुन्नत
نقیب محفل فخر پاکستان جناب کامران فاروق بھائی تشریف لے کے خوش آمدید کہنے اور انہوں نے آنے دے نال ہی میں اپنی حاضری کلوز کرنا کو میں آگے تھوڑا جا سفر کرنا ہے بیاں کس طرح ہو تیری شان زہرا بیاں کس طرح ہو تیری شان زہرا یہ فردوس کوثر تمہارے لیے ہے تیری سلطنت کا کنارہ نہیں ہے یہ دھرتی یہ عبر تمہارے لیے ہے تو حسن حیا ہے توجہ آخری دو اشعار تو حسن حیا ہے تو نور رضا ہے تو فخر طہارت تو شان ثنا ہے تو حسن حیا ہے تو نور رضا ہے تو فخر طہارت تو شان ثنا ہے کے ردا کے وفا کے سنا کے یہ سب اعلی زیور تمہارے لیے ہے تیرے در پہ خیرات تقسیم ہوگی کسی کی بھی ایسی نہ تعظیم ہوگی در پہ خیرات تقسیم ہوگی کسی کی بھی ایسی نہ تعظیم ہوگی توجہ تیرے در پہ خیرات تقسیم ہوگی کسی کی بھی ایسی نہ تعظیم ہوگی جبریل جن کے قدم چومتا ہے کھڑے وہ پہ تمہارے لیے ہے جتنے بھی ہے آخری شعر حاکم سوالی تیرے در سے جائے نہ یہ آج خالی جہاں آج سب پہ کرم کی نظر ہو یہ سب آئے نوکر تمہارے لیے